दुआरा पर राम जी नरियरवा लगा के गइले। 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 6 महीनावा के कोई के करार हो बरी दिन बीत गइले। 6 महीना के कई के करार हो बरी दिन बीत गइले। ना अइले राम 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 हो बरी दिन बीत गइले। अंगना ढूरी अढूरी रोवेली कौशल्या माता। अंगना ढूंढी अधूरी रोवेली कौशल्या माता। 6 महीनावा के कोई के करार हो बरी दिन बीत गइले। 6 महीना के कई के करार हो बरी दिन बीत गइले। ना अइले राम हो बरी दिन बीत गइले। ना अइले राम हो बरी दिन बीत गइले। अंगना ढूरी अढूरी रोवेली सुमित्रा माँ। अंगना ढूंढी अधूरी रोवेली सुमित्रा माँ। 6 महीनावा के कोई के करार हो बरी दिन बीत गइले। 6 महीना के कई के करार हो बरी दिन बीत गइले। ना अइले राम हो बरी दिन बीत गइले। ना अइले राम हो बरी दिन बीत गइले। अंगना ढूरी अढूरी रोवेली के कैया माता। अंगना ढूंढी अधूरी रोवेली के कैया माता। 12 बरिसवा के राम बनवास हो भरत राजा हो जई। 12 बरिसा के राम बनवास भरत राजा हो जइहे। 12 बरिसवा के राम बनवास हो भरत राजा हो जइहे। 12 बरिसा के राम बनवास भरत राजा हो जइहे। ना अइले राम हो भरत राजा हो जइहे। ना